एक शहर म एक राजा रहय, मूर्ख राजा। अउ मूर्ख मन के मन के का ठिकाना गा, ओकर मति के कोई ठिकाना नइ रहय। कब का करही, कब का सोचही, कोई समझे नइ आय। त एक दिन राजा अउ मंत्री ह अपन शहर म नंदिया के तीर म घूमे गए रहय गा। अउ नंदिया म ऊपर कति ले मस्त पानी बहत बहत नीचे कति जात रहय। अउ नंदिया के पानी ल देख के राजा ह मंत्री ल कथे के मंत्री जी, तोला एक काम करवाना हे। त मंत्री कथे, का? एही के नंदिया ह हमर ए कहत हे, अउ हमर नंदिया के पानी अंते काहे जाए? ए मेर तैं ह बांध बंधवा, ताकि हमर नंदिया के पानी ह अंते मत जाए, नीचे मत जाए। हमर नंदिया के पानी हमरे सो रहय, अउ हमी मन ओकर यूज करी, कहत हे। त मंत्री कथे, ठीक हे भाई, कहत हे, जइसना कहिहा तइसना अब करबो, कहत हे। ठीक हे सरकार, कहत हे। तहाले नंदिया म बांध क बनवा दिहिस। कोन ह बनवाइस? मंत्री ह। अब एती नंदिया म बांध बंधा गे ना, त नंदिया के जेन पानी रहय ना, तेन ह पूरा शहर कति पेले लागिस। ओ घर, सड़क, जेती देख तेतीच पानीच पानी, पानीच पानी। सब मनखे मन घबरा गे। अब सब कोनो मंत्री सो गइच, कथे, "अइसे अइसे बात हे," कथे, "हमर तो होगे मरना," कथे, "पूरा पानी घर म घुसरत हे," कथे। तब मंत्री कथे कि अब मैं का करंव, कथे, "हमर राजे ह मूर्ख हे, त मैं का करंव, हैं?" त सब मनखे मन कथे, "अरे, कुछ उपाय बना दादा," कहिच, "हमन तो मर जाबो," कथे, "नइ बाँचन," कथे। "ए मूर्ख राजा के चक्कर म ना कोई नइ बाँचे," कथे, "सबके घर म पानी भर जाही," कथे। त मंत्री ह सोचत हे, त कथे, "ले ना, ठीक हे," कथे, "कुछ उपाय सोचत हंव," कथे, "ताकि ना एकर समस्या हर हल होही," कथे। काहे, पहिली जमाना म तो घड़ी नइ रहय, अउ शहर म एक आदमी रहय, जेन ह हर घंटा म अपन हिसाब से ओह घंटा बजावय। ओकर ले आदमी मन जानय कि 1 बज गे, 2 बज गे, 3 बज गे, अइसे टाइप के रहय। त मंत्री ह ना ओही घंटा बजाथे ना, तेकर सो गइच गा। अउ कथे कि तैं हर 1 घंटा म ना घंटा बजाथस, तेला तैं अभी हर आधा घंटा म बजाबे, कहिच। ओकर बाद सब समस्या हल हो जाही, कहिच। त घंटा बजवई ह ओइसने करत गइच। त ओला 12 बजे रात के जेन घंटी के 12 बजाना रहय ना, ओतके बेर ओह छह घंटी बजाइच गा। अब वो छह घंटी बजाइस ना, ओतके बेर राजा के नींद ह खुल गे। ओ कहत हे, "बिहन्ना हो गे, अभिच्चे अभिच्चे पहरेदार ह ना 6 के घंटा बजाए हे।" तहाँ ले ओह जाके मंत्री ला जगाइस। अब ओकर बाद तहाँ ले जगाइस, त एती बर देखत हे, अंधियारे अंधियार रहय, रात रहय। त अरे कहत हे, पहरेदार ह तो 6 के घंटा बजाए हे, अभी सुबह के 6 होना चाहिए, ते तो रात हे कहत हे। त जाके अब मंत्री ल जगाइस, त वो कहत हे, पूछत हे कि मंत्री, का बात हे कहत हे, 6 बज गे अउ पूरब दिशा म अभी ले सूरज ह नइ उगे हे कहत हे। ओहो, तब मंत्री कहत हे, मोला लगथे ना, पूरब दिशा म ना मनखे मन, ओती के मनखे मन सूरज ला रोक दे हे, उगे ला रोक दे हे, कथे, उगे नइ देवत हे। त राजा कथे, कइसे? कइसे का? कहिच कि तैं नंदिया के पानी ला रोक के रखे हस, त ओमन, उहू मन नाराज हो गए हे। सूरज का उहू मन उगे नइ देथे, रोक के रख ले हे, हैं? तब ओह कहा, वो सूरज तो उगबे नइ करे, कहाथे। ओहो, बड़ा परेशानी होगे। त कइसे कर जाए? त उमन कहत हे कि हमला पानी दिही त हमन सूरज ला उगे बर कहिबो, कहत हे, उगे बर भेजबो। अरे, त कहिच राजा, कहिच बड़ा मरना होगे, कहिच हमन अंधियार म हमन मर जाबो, कहत हे। कहिच बांध के तुरंत फोर, कहत हे, फोरवा, फोरवा ओला, कहत हे। जा धर भैया पानी का, कहिच मन सूरज के रोक लेते ते अंधियार म त हमन मर जाबो। तहाँ ले फिर मंत्री ह बांध का फोरे ला आर्डर दिस, बांध ह फूट गे भैया, ओतका ले बिहन्ना होगे, तहाँ सूरज घलऊ ह उगे। त ए तो होइच किस्सा, तेला हमन पढ़े रहेन कक्षा 8वीं म, तेला आज मैं बतात हूँ भैया। त दार भात चूर गे, मोर किस्सा पूर गे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।